माँ, कुछ ना। अमित तो नू छोरी, मना हाथां को मजबूर मत कर। वाह। भाई, आ गया तू? भाई, हैं? अरे। ए, तेरे ते के कही थी मन्ने? अक कासण मांज ले, पाछे झाड़ू काढ़िए, समझ में बात तो ना आती होगी। तो जीजी, फिर मारण का कौन सा मतलब है? कासण बाद में मांजेंगे। क्यों? मतलब मैं तेरे आगे किमे ना हूँ, जो मैं बताऊंगी वो तू करे कोन्या, अपनी मर्जी की मालकिन हो रही है। तड़के उठते ए पहला झाड़ू पोछा होया करे घर में, बर्तन बाद में धोया करे। फिर वे बर्तन छोड़ के क्यों सोई? वे सुबह के बर्तन हैं जिनमें चाय पाणी पिया था, रात के कोनी। हाँ, तो फिर चाय पाणी बना ले। एक तो आराम ते बोल लो, चिल्लाओ ना। तो ये मन्ने सिखाओगी मन्ने क्यूकर बोलना है, क्यूकर ना बोलना? क्यों, मेरा इतना भी हक ना बणता कि तमने समझा सकूं कि यो काम तम गलत करण लाग रहे हो? ना, छोटी है, छोटी बण के रह, मन्ने समझाने की जरूरत ना करिए, आगी ना बात समझ में? जो कहूं ना, वो कर लिया कर काम। तो फिर मारण का कौन सा मतलब है जीजी? और जो तुम इतने अच्छे हो, तो अपना घर बसा लो जाके, म्हारे में क्या मतलब दखल अंदाजी करण लाग रहे हो? के बोलण लाग रही है? शर्म आवे तन्ने, हैं? मैं तुमने बस बोलती सुनी हूँ। या के करे है, वो कोन दिखता के? के कह दी मेरी बाहण ने इसा तेरे ती? ठीक। भाई, एक काम के ते कही थी, मखा भाभी, झाड़ू पोछा करेगी, तू पाछे कर लिए, पहले कासण मांज ले, बस इतने सी बात पे मन्ने ये ताने देण लाग जा, एक बार जब देखो जब। ए भाभी, मेरे में दुख पड़ रहा है, मैं ज्यादा पड़ी हूँ अड़े, ना मेरा घर बार ठीक होना है, तो मैं अपना वड़े रह लूं, अड़े तो मैं शकल भी ना देखूं आके। मतलब या एक काम की कह दे और तेरा चरड़ाक उठे, हैं? तू इतना भी नहीं कर सकती के? काम की कही जाया कर आराम ते, यो कौन सा मतलब होवे है कि ले हर जब ठाडण लाग जावे है? देख ली कौन सी ठाडे और कौन सी नहीं, ठीक सै? नू कह्या करे, कई बार आंख्यां देखी और कानां सुनी बात भी झूठी हो जाया करे। ना भाभी, अगर तेरे ना सुहा री ना मैं, तो मैं और किते जाकर रह लूंगी। बथेरे आश्रम खुल रहे हैं, तेरे ना सुहाती तो। बेबे, तू टेंशन ना ले, इसने मैं आप देख लूंगा, तू अपना काम कर ले। ठीक सै। के इस घर में तू है के? और घर में कोई है कोनी? इस पर माड़ी बीत री है, मतलब इस गेल्यां तू नू करेगी के? मन्ने किमे कोनी करया, पहला सही गलत का अंदाजा लगाणा सीख लो। ये भी झूठ बोल रहा है, हैं? ये भी झूठ बोल रहा है। मतलब आंखें देखी माखी खुआ हो तू मन्ने। यो ए काम है के लो, और जब भी मेरे ऊपर हाथ ठा दो, किमे कदे किसी की गलती कोन देखते। वो तो 2 रुपये घर में हो ना, राजी अगर मार ले, 2 रुपया ना आंदा देख के राजी कोनी। क्यां नै राजी कोनी कोई, के हो रहा है? मैं न्यू कहूँ था। हाँ। जाण दे ना, उड़ै वो लुहारू का मेला भर रहा, बळद 2 रुपये ठीक बिक जाएंगे उड़ै। कोई जरूरत कोनी गर्मी में मरण की, गर्मी में मरदा जाओगा, आड़े नहीं बिक जाएंगे इतने के तो। कितने के बिक जाएंगे भाभी? पूरा दोनुआं का 15,000 रुपये सारे लाए थे। ना फिर घणा ए फर्क कोनी होंदा, मेला का अर खूंटा पे पशु बिक जां ना, उस पर की रीस कोनी होंदी। भाभी, मैं न्यू कहूँ था, अपना चाह है, देख, अपनी बळदां की जोड़ी कितनी सुथरी है, ना बिकेंगे तो लोगां ने दिखा दूंगा अक म्हारे इसे बळद सैं। मेला देखण का चाह है, यो चाह नहीं गया तेरा, हैं? ओड़े यार मिलेंगे तेरे दूर दूर के पहलड़े, कोन जाणा इब? देख ले भाभी, जा आंदा फिर, आण की देख बाड़ी बूड़ी भी बोणी थी, या बो लेंदे। अरे फिर तू बेचे क्यों? इन बळदां में के कमी हो रही बापड़ा, मन्ने न्यू बता, हैं? इन बरगे बळद अपणे पूरे गांव में कोनी लखी। भाभी, और ले आवांगे। और ले आवांगे, के बेरा किसा मिले, किसा होए, मारणा आ जा, मट्ठा आ जा, वो चाले नी। हाँ, ऊपर तो बाड़ी का बुआरा आ रहा, फिर न्यू कहेगा तेरी का गलती हो। भाभी, बाड़ी तो है ना, इब ट्रैक्टर तै बुआवांगे। ट्रैक्टर तै? क्यां तै? तू तो बळदां तै बीजा कर, जमा सुथरी होया करी, इब के जी मारी है? भाभी, इब का न्यू जी मारी है, ट्रैक्टर तै पहले दो हळ वा के। हाँ। और फिर बड्डी होए पाछे बळदां तै हलांगे। हाँ। इब का बळदां ने दुखी कोन करते बेचारां ने घणी। थारा काम है, देख, मन्ने तो बेरा कोनी, बळदां तै बीजो, चाहे ट्रैक्टर तै बीजो। एक आधी बार खेत में बिक जा, हाँ, टापे टूपे मारण ने, भला हो गए तू बिक जाएंगे, नहीं अपना तो घर का ही बने। भाभी, तो हमने कोना जाण की जरूरत खेत में। हाँ। इब का ना, दो तीन बार तो ट्रैक्टर तै हलवा देंगे। हाँ। और एक बार बळदां तै हला देंगे। बहुत बतेरी, कोनी कोसला मारण की जरूरत है, कोनी पड़े। तो टिब्बे आला में तो बाजरा बोंदा होगा, कोड़े भी बाड़ी बोगा। भाभी, टिब्बे आला में कोई ग्वार बोवांगे। ओहो। देख, पिछली बार मनसर के हाँ। टिब्बा में कितना जोर का ग्वार होया था। आई साल कोनी होया करे जो सी पैदा होगा। ठीक सै भाभी, देख लियो, जब ग्वार बोण की कहोगे तो ग्वार बो देंगे, अर बाजरा की कहोगे तो बाजरा बो देंगे। ना मेरा तो जी में देख गुवारा बोण की थी। ना, नू ना बोलिए, जंगला खा। रेडी? ठीक सै तो। एक्शन। तो गुआर की जी में तो गुआरे बो दे काले। तू बोया करे, वाए फसल होया करे। हमें को नाटा। ठीक सै तो भाभी, कोई ना। अर मन्नै को था, हाँ। इनका निचला चारों किल्ला बो द्यां के बाड़ी? तो बो तो चारों हम और के उसमें भी, और तो किमें होगा कोनी। ना होना तो बाजरा भी सुथरा हो जाएगा। आड़े बाजरा ना बोइए, ओड़े बतेरा, इतना बाजरा के करांगे आपां? ना यो इतना इसका रेट आंदा, और बाड़ी का तो भाव हैगा। बाजरा भी घाट कोनी भाभी, तो बाजरा भी 2200-2300 रुपये करण लाग रहा है, बता। कोनी, इनमें पानी लागे, इनमें बाड़ी सुथरी होगा, बाड़ी बो ले, इसमें बाड़ी बो जाएंगे। हाँ। चलो ले, मैं तो अपनी सोचूं था चारों किल्ला में बो द्यां। और वो न्यू कह था, अपना सारा कोनी गुजराणे किल्ले। हाँ। वो न्यू कहते हम ठेके न देवां, लेंदे हो तो तीनों किल्ले थारे डोला लाग दे। देख ले लक्खी, तेरे पे है दारमदार, तेरे पे घणा काम बने तो ले ले, मैं तो कहंदी नहीं। तमने पीसे देने, तमने काम करना। भाभी। मेरी तो घर की जिम्मेवारी है, वो मैं छोड़ देनी। तन्ने काम कोनी करना भाभी। अगर न्यू सलाह ले हूँ। सलाह तो न्यू वाले काम करोगे तो पैदा बतेरी हो जाएगी, हैं? छोरा का 2 रुपये जुड़ जाएंगे। हैं? अपन के छाती पर धर के ले जाना। छाती पर। न्यू कहा अगर चाल दे हट भाई, बालकां के कर देना, वो थोड़ा होया करे। हाँ, वो तो कितना ही कर लो, को औलाद का गुण श्यान है, को देवर जेठां का गुण श्यान है, कोई किमें कर ले, छाती पे कोई धरता। ओ भाभी, गुण श्यान क्यों ना? और कोई झंडे कोनी लहरांदा, कितना का हाथ उड़ा ले, मैं तन्नै कोई घर घर आले कर ले, बतेरा। ना भाभी, डोला लाग दे है, ले लेंगे। बता के जाओ और तो ठीक मिले तो ले लिए, मन्ना कौन मेरा एक नु थी। ठीक ना, रुपये तो 22,000 में देंगे। 22 में? हाँ। फिर तो जमा ठीक से ले ले। और के, गारंटी में 20 में दे रखे थे, हाँ। इनका बढ़ा दिए। चलो, रेट में तो ठीक के दिखे मन्ने, पैदा तो उनका खूब हुआ है। हाँ, और के, हाँ? पूरे कर देंगे जमीन जिद्दत को। बढ़िया है, वे तोड़ी कोनी जमीन पैदा नया। और वो मैंने को था भाभी। हाँ। तानिया खातर फोन फान आया के? को फोन आए नहीं से, फोन करने वाले हों तो लड़ाई ही कौन करें। भाभी, मेरे हिसाब से तो देख, पाटे ने संभाले नहीं और रूसे ने मनावे नहीं, तो के काम चल जाएगा? तो इब तेरा कहने का के मतलब है? आपा फोन करा? भाभी, बेटी आला फिर भी छोटा होया करे। बेटी आला छोटा होया करे है, इतना कमजोर भी कोनी होया करे। वो लड़ाई करे जावे, मार के दबा दे और फिर आप तो समझा के फिर भेज दिया। कुछ तो अकल लानी पड़ेगी उनका, उनका सारी हाण का काम हो गया। हैं? देखा है भाभी, मैं देखूंगा चौधरी तो बात करके। तू बात कर ली, हैं? हाँ? मन माना अपने बालक का भी हो खोट। खोट, ले, नू तो मैं कहूँ, वो एक हाथ तो ताड़ी कोन बाजे, फिर घणा खोट उनका पाओगा। सारा ही गुण एक पास हो जाए या एक नहीं। ठीक सा तो हाँ? भाभी। इसा यो बटेउड़ा है। देख लियो चौधरी तो करके देख ले बात। मैं कोनी करूँ, मैं तो फिर तनु का लड़ाई कर ली तने। बटेऊ तो बालक से, वो माँ की कहेगा तो मर गया, और जा अपनी छोरी की कह देगा तो मर गया बेचारा। तो फिर तू इसका सुसरा गेला बात कर ले। हाँ, चौधरी मानस मानस कर लियो, जा किमे सुथरा बतलावे तो बता दिए मने, और जब बोला आडा तो भी बता दिए मने। ना, ना, ठीक से। आडा बोलेगा तो भी अपना सुनन का हक बना है, के बात होगी, सुन लेंगे। इसका मतलब छोरी आले जमा सुनन के बना दिए के? ना, ना भाभी, इसी बात कोनी होंदी। न्यू है, बोलचाल रिश्तेदारी ताई बिगड़ जाए अगर ठीक कोना। रिश्तेदारी। आहो, रिश्तेदारी के कमी छोड़ी थी? अच्छा काम आ गया। ठीक है। 1:30-2 का टाइम हो गया होगा। मेरा कौन, मैं तो बस शाम को काम आ गया होगा। तू जा बांध दे उन्हें छाया में जगह में। बस के। ठीक है। बता, हाँ? सारी सोच करे जावे, घर की भी, खेत की भी। देख बेटा, लड़ाई झगड़े कोनी करया करे हैं, हैं? तू खुद समझदार, पढ़या लिखया, अर मन्ने तानिया भी समझा दी, बा कोनी स्यामी बोलेगी। तो माँ, मेरी गलती के नू तो बता दो। अगली गई गाड़ी जवान हो रही है, तर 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 तर, पूरा दिन चुपे कोनी हो। एक बात बताऊं बेटा, एक हाथ ताड़ी कोन बाजती, कुछ तो तेरी यार, क्या आया है? तानिया, के बोल रही है? मारा मन्ने बुलाया है? क्या बुलाया मन्ने? ए छोरी, चुप हो जा। मेरा किमे हक कोनी के इस घर में? किमे हक कोनी तेरा? हक किमे लागदे कोनी मेरे? तानिया, चुप हो जा। घणी कोन बोल्या करे है। नुए उड़ा बोल रहा है जी यार, नुए आड़ा कोई नहीं, आड़े तो या मन्ने देख के बोला, आड़े तो कोनी बोलती होगी, न्यू तो मन्ने बेरा इसका, हैं? अरे बेटी, आड़े तेरी कुकर पैर पड़ेगी, जाना तो ओड़े पड़ेगा तने, हैं? मामा तू बता। रहना है कोनी। क्यों कोनी रहना? बता, तने के कोई बता दे मन्ने, मैं देख धमकाऊंगी। माई तीनों चुप करवा ले, ठीक से। हे भगवान, चुप करवा ले। क्या है? अरे ठीक ये है। तमाशा कर रखा है, और किसने बुलाया है? इनने ना बुलाया तो कौन है? इनने बड़े खून है भाई में। तन्ने बुलाया? फिर गलत के करा है? बटेऊ है, छोरी तो लेना आएगा। तू अमित! जवाब देने लगी। तू इतनी बड़ी चौधरी होगी, अब म्हारे घर के फैसले तू लेगी? ए, यार तो अरे भाई, मेरा गलत मैं कहता माँ। तानिया, चुप हो जा। माँ। मन्ने बुलाया है और मैं घालूंगी भाई। बसैगी छोरी, बसण खातर ब्याही थी, ना के उजड़न खातर, ठीक सै? तो माँ, बसण खातर ब्याह राखी है ना, तो आराम तै रखै, ठीक सै? क्यों मारपीट करे? तो तू फिर कह दे, इसमें के कमी इसकी, पूछ। बात करके करा, कोई कुत्तन भी कोन बोल रहा है, मैं तो फिर भी थारा रिश्तेदार हूँ। अरे रिश्तेदार है, फिर इन्हें दुखी क्यों रखो हो? या दुखी करण खातर ब्याह रखी के थारे? अच्छा धणी, बेरा है किसकी कोन बिगड़ै, नू तो बता दे। कोई सा आदमी है के संसार में जिसकी तू मैं ना होंदी हो? अरे ये तमने पहले थप्पड़ मार दिया, मैं जाऊँ के मेरे घर में। छोरा, चुप हो जा, बैठ जा। माँ, बेरा है के है, यो एकला दुखी राख दो, इनके आपस में बात हो, तो हम सोचा भाई आपस में बात है, पूरा कुणबा इसका हाथों के पीछे तो पड़ा है। कुणबे नै कड़ै मरवा दूं, घर आळां नै कड़ै मरवा दूं, मेरे माँ बाप नै। हाँ, तो हमने भी म्हारी बाण ब्याह रखी है, बेच कोन रखी। मैं कद कहूँ हूँ अक मैं खरीद के ले जा रहा हूँ, यो तो माँ ने फोन कर दिया, जब आ गया मैं। अर बात सुणे, घणा पंचायती बणन की जरूरत कोनी, तेरे तै बड्डे घणे हैं इस घर में। बात सुणे, लत्यां में रह ले, ना समझ में नहीं आओगी किस पां गया, किस पां आया था। बटेऊ है, कती इज्जत ना तारो। चुप हो जा रामी, तो मैं वो नया नया गुंडा बण्या है मैं। ठीक है, घणा जवानी आळा खून उबाळे मारे सै। कोई नहीं कुलदीप बेटा, मेरी बात तो सुन। बुढ़ा हो गया होगा, हैं? मैं बुढ़ा हूँ, समझदार हूँ, जवान सूं, इस बात का तो मन्ने बेरा है। तो अपने किस डांट ले, ठीक है, भेज देंगे, समझ गया? अमित, उछलण की जरूरत है। अरे माँ, बात सुन ले, जब घर ही रहेगी ना, तो काम भी करना पड़ेगा और बड्डे छोटे की सुननी भी पड़ेगी। कुलदीप, मैं कहूँ, तू इबकाल ले जा, चाहे इबकाल भी उड़ै रोळा होवै, कहाँ से होवै, थारी गलती होवै, किसकी होवै, मन्ने बताइयो। तू इबकाल ले जा बेटा। हाँ, बेइज्जत तो है, जाके तो इनकी शिकायत आ गई ना, फिर तू देख ली। हाँ, तू उतार दिया हमें, शिकायत आ गई। इतना भी कोनी बोल्या करे है, हाँ? तो मैं इसने गुस्सा तो आवेगा, इसकी बेबे है। तो मैं कोनी कस्सी चलाऊं इसके ऊपर, अर कोनी काटूं, अरे कोनी तू तो क्या ला रहा थी, तू हाँ। ला रहा, तो मैं मेरी बाण की मैं ले लूं। तो माँ बाप सै, कड़ै कढवा दूं ना, नू बता दे ना फिर। तो माँ बाप है तो कड़ै के किसने? बात जायज होनी चाहिए घर में। क्यों बात बेशरम हो जा। चुप हो जा रे। ठीक है माँ, या बात ध्यान रख लिए, जब तक में दिक्कत आएगी, फिर तू देख लिए। कोई नहीं, तानिया, तैयार हो ले बे, जाना पड़ेगा, तन्ने ओड़ै बसना है। थारे पे बोझ बन रही सूं ना मैं, निकल जाऊंगी इस घर तै, चली जाऊंगी, चाहे आप मेरे में जान का मार दियो, थारी तैयारी पे कदम नहीं धरूंगी, जब तक राजी सै ना भाभी तू। तानिया, इसमें राजी होने वाली कौन सी बात होगी? और लड़ाई झगड़े किसके घर में ना होते? लड़ाई झगड़े खत्म करके और आगे जिंदगी की शुरुआत करनी चाहिए। तेरा घर बसाण खातर भेजा था हमने, भूंडी कोना लागदी तू। भूंडी लागे जब तक मैं बिना बताए बुला लिया, मैं तो बुझ रे मैं बुला लूं, ना बुला लूं। आज तेरे को भी बतानी होती, इस घर में बड्डे बैठे हैं, जो करूंगा फैसला लिया, तू कर दिया। बड्डे के फैसले ने इस घड़े में गेर राखी सूं मैं, ना गेरा हो तो। ए, चुप हो जा, जा तू तैयार हो ले, बैठे हां मैं पे तो। अब लख ने तेरा काका भी कहा था, छोरी नै आड़ै राखे क्यूकर सरेगा, भेजनी तो है। ए, ठीक सै ना, निकल जाऊंगी मैं। अरे बेटा, तू भी बैठ जा, हैं? जा, वा गरम हो तो तू नरम हो जा, तन्ने गुस्सा आ रहा हो तो वा थम जा, न्यू ए घर बस्या करे है, वा भी बोलण लाग जा, तू भी, न्यू तो मरे जाओ चाहे, न्यू घर कोनी बसा। मैं उसके लत्ते चावल घाल दूं। घाल दे। कित जा रहा है मेरा काका लक्खी माँ? वो तो खेत में जा रहा है। वो और तो आपे सुलट ले, इतनी बोलने ना दे और इन। कोई बात नहीं, बोला कहा सुनी तो ये जा रहा है, आगे ना कहियो किसे का ओड़ै, ठीक सै? ठीक सै माँ। हाँ, अरे मन्ने समझा दी, तेरा जोर धमका भी दी, अर तम भी माड़ी चुप रहियो, तेरी माँ ने भी समझा दी। मैं तो चुपे हूँ माँ, मेरी किमे गलती है कोनी, अगली चुपे न होने का नाम ना लेवै, बता। कोई नहीं, किमे इसका स्वभाव ऐसा है। इसा के भरवा दिया इस बैग में, इतना वजन? ना तने यो वजन दिखा, तेरे ते के समझाई थी मने? के समझाई थी? लेके आ गया ना, ठीक से क्या था वड़े? तो मेरी गलती है, फोन करया था जब गया था मैं तो। तो मैं तो बता भी सका था, फोन करने लग रहे हैं। हाँ, फोन ने धोरै रखा करे, 70 फोन कर लिए थे, ना ठाओ तो मेरी गलती है अभी। तो फिर नाट देर में तो लेके ही ना जानता। तन्ने नू बेरा के, पहली तो माँ ने बात करी थी, अर पाछे तेरी भाभी ने बात करी थी, आ जाओ जी, आ जाओ, तड़के डंडा दे रखा था मेरे, ना जाऊं तो के कुआं में पड़ूं मैं। हे भगवान, तन्ने बेरा था ना, वो काम पूरा ही ना होया अपना, हैं? फिर क्यूकर आ जाऊं मैं वड़े तै? और जा पहले ही ले आया मने। तो तन्ने लक्षण होना चाहिए इस बात का, तो उड़े आण की टाल कर सके थी। मन्ने तो भतेरी कही थी, पर मेरी माँ तो ना मानी। ना मानी माँ। अर किमे लड़ियारी सा जा रहा बाड़े। और तू मन्ने कितनी कोशिश करी है, उल्टा सीधा भी बोल लूं मैं और उसके गाबे पाड़ लूं अमित के, फिलम के खड़ा हो जा उसका मैं। इब के करूं बता, लेके आ गया मन्ने बाड़े तै। इब यो कर, दो चार दिन लिकड़े पाछे फिर तो चली जाइए। दो चार दिन तो बहुत घणे दूर हो गए, मैं तो आज जाऊंगी यार, इब्बे जाऊंगी। आज ही? मैं न्यू कहूँ, कई दिन हो गए मिले यार, घर ने संभाल ले, मिल बैठ की बातचीत भी कर लेंगे। जब दो चार दिन का नाम लिया मन्ने तो मेरे लेखे चाहे चली जा, मेरे कोई दिक्कत कोनी। इब्बे जाऊंगी मैं, ठीक सै। घर का ढूंढ तो सारी जिंदगी चलता रहोगा यो काम तो। तो फिर वो काम घणा जरूरी है ना। जरूरी तो है, इब जाके अगला ने किमे जवाब भी देगी, नू तो बता दे मन्ने। किमे भी जवाब दूंगा, मेरी जिम्मेदारी सै, ठीक सै। वो अपना बैठ, मैं तैयार चल ली बे। तो छोड़ दे और क्या तो। हाँ। समझा समझू गई, बतानिया घाल दी। अर जुकर उस दिन बहू ने छो में हो रहा था ना, छो में आण की, धमकाण की कोई जरूरत कोनी बहू के लड़न की, ठीक सै? माँ, ना लड़ूं तो के करूं? मेरी भाण नू मारा पिट्टी खातर भेज राखी के, काल ने किमे उसने उल्टी सीधी सोच ली, फिर क्यां में बड़ांगे आप ही? किमे कोनी सोचा यार, न्यू खांदी पींदी सोचेगी तो सोचेगी भाई। मन्ने भी देख ली, घणी सी गलती उनकी कोनी, या भी बोले है स्यामी, अर मेर नी लेनी चाहिए नाजायज। माँ, वो तेरे आगे इतना बोल रहा था, जब मैं उस पर जवाब मांगू था, अब तेरे गैल लड़े तो सही बात है, और तेरा कुणबा लड़े, जो रोक नहीं सकता वो। तानिया, तानिया कोनी बोले थी। माँ, एक बात बता, जब ऊपर बात आओगे अपने, तो बोलेगी कि नहीं, तो के करेगी वा? भाई, मैं तो न्यू कहूँ, घणी बेटी की मेर लेणी नहीं चाहिए, हैं? ईब है ना, ईब 100 में तै 90% घर माँ की मेर लिया तै, घर क्यां की मेर लिया तै तलाक होण लाग रहे हैं, घर उजड़न लाग रहे हैं। अरे भाई, मैं तो मेर ल्यूं कोनी घणी। माँ, मेर तो मैं भी कोनी लेना चाहता, पर मेरी बेबे का दुख दिखे है ना, जिद रहा मेरे ते भी ना जाता। ठीक है, मन्ने वे भी भुंडे को ना लागते। अर मन्ने भुंडी लागे तानिया, मैं भी जानू हूँ तानिया किसे सुभा की है, तानिया नाक पर माखी कोनी बैठण दे। फिर यो पीर है भाई, सासरे में कहनी भी पड़ जे, कुहानी भी पड़ जे, हैं? कोई बड्डी बात कोनी होंदी, बस के दिखाना चाहिए, ना कि भाजना चाहिए। माँ, नू वही बात है ना, मिनट मिनट में पिटेंगे ना, कोई कोन रुक। बेटा, इसी कोई बात कोनी, इसे मन्ने दिखे है, न्यू मिनट मिनट में पिटण आले गात का जोड़ा हो जे, हो रही थी माड़ी या, हैं? न्यू तो होया ही करे है। खुराक बालकपण तो बढ़िया है, बता क्यों माड़ी होगी? मैं न्यू कहूँ घणी मेर ना देवे, हैं? जद मैं बेटी मन्ने बेरा है, तेरे तो घरां में तानिया ने दुख सै सुख सै, माँ ने बेरा हो आपकी बेटी का। माँ, तन्ने ठीक लागे ना, उस तरह कर ले, लेकिन आगे तो कोई शिकायत आगी ना, मेरे तो बुरा मन जानी। किमे शिकायत कोनी आंदी, मन्ने वा भुंडी कोन लागदी, फोन पर बात भी करे है वा, ठीक सै। हाँ, तो इब के बताओ थी, वा गई होई है के बात? होई है बात ना, तो उतने सांझ ना होई थी। माँ के बोली, तेरी सासू बोली, राजी राजी बोली। फिर माँ के सारी हाणे गुस्सा आया करा घर में, दो बासण हो ना बेटा, खड़क्या भी करे है, हैं? फिर न्यू कोनी ठा के उन बासणां ने बाहरे बगा दे। माँ, मैं उसका भाई हूँ, अर दे भाई ने तो चिंता होए है, तन्ने ही बेरा है, मेरी एक के तो भाण है। अर मैं उसकी माँ हूँ, माँ ने जमा चिंता कोनी होंदी। मेरे के कई हैं, मेरे भी तो एक के बेटी है, अर मैं भी न्यू सोचूं मेरी बेटी जमा मौज में रहवे, हैं? कोई भी दुख ना हो उसने। फिर बेटा, या जिंदगी है, इसमें दुख भी सुख भी, ये अपने गेला लागे होड़े हैं, और खासकर लुगाइयां के, ठीक सै, हैं? और फोन करे, जब उसका फोन आवे, तो सुथरी सलाह दिया कर, सुथरा बतलाया कर बेटा उसके गेला। ए माँ, समझाया कर उसने। मैं तो घणी समझाऊं, पर के करे, वा रोण लाग जाए कि भाई, मैं तो नू दुखी कर राखी हूँ, फिर रुके मेरे पे भी नहीं जाता। हाँ, फिर तू कह दे उसने, मैं आऊं हूँ, मैं धमकाऊंगा, न्यू नहीं कहा कर दे, ठीक सै? और भाई, मनजीता ने कुछ ना कह दी। कोनी कहंदा माँ। ठीक सै, कदे उसा गुस्सा और मनजीता पै तार दे। या ठीक सै अपना। मतलब तू बैठी तो सारे फैसले वा लेगी के, नू बता, घर में और भी हैं। म्हारी सासू बुआ की एक सलाह थी, उसने एकली ने कोनी बुलाया था, मेरे तै पूछा, फिर मन्ने कहा, फिर उसने फोन करया, जद आया। माँ, गलती होगी, आगे तो कोनी करूँ। गलती तो किमे नहीं होंदी, हूँ बात कहूँ हूँ, हैं? और मैं के मार कर राजी हूँ के, नू बता, गुस्से गुस्से में लग गया। हैं? कोई बात कोनी, वो तो के तो वो बटेऊ सोचेगा, नू सोचेगा, भाई इनका आड़े नू जूत बाजा रहा है। ज्यां तो मैं तन्ने धमकाऊं थी, मेरा धमकाना जायज था। मैं भी तेरी मेर ले ल्यूं रे, नी ना मनजीता झोला ठा के भाजे रे। अर बटेऊ अपना ही नहीं छोड़ के भाजे, उजड़ गया था ना घर। या बात तो तेरी सही है। हाँ, बड्डे धमकावै ना तो कोई फायदे से धमकाया करै बेटा। कोई ना माँ, चिंता ना करे, सारे काम सही हो जाए। मैं तो न्यू कहूँ परमात्मा सुथरी ढाल वा बस जे, आड़े तो हमें बसो, बस माँ बाप तो इतने में राजी और माँ बाप ने कुछ नहीं चाहता भाई, सुथरे बोले जाओ, हैं? हाँ, ठीक है माँ। हाँ। आगे तै ध्यान रखूंगा। और कित ओड़ जावै था तू? ए माँ, किन्ने ना, वो तो रामफल है ना, हाँ। उनकै जाके आऊँ एक बार। के हो गया उनकै? वो छोरा मोटरसाइकिल पर तै पड़ गया। अच्छा। और वो मेरा दोस्त है। हाँ। वहाँ मिल आऊँ। मिल आ भाई, किसे के रोले रुपया मना जी, कदे पंचायत अड़ा और उड़ै जा खड़्या हो, बात लेणी देणी आ फिर। ए माँ, रामफल के छोरे इसे सूधे हैं, देखे आज दी कदे उनका रोला में नाम आया हो। उनका तो कोई नहीं आया, जिस तरह उनकै कोई चोट मार दे, पंचायत हो रही हो, ओड़े तन्ने बुला ले, तू रामफल कै गेल लाग के बिक जे, ओड़े बेरा नी के कहना सुनना पड़ जे, वा बात हो। अरे माँ, तू घणी टेंशन ले, घणी आगती की सोच जे। हाँ, आगती की सोचूं कोनी, मेरी औलाद कोनी तू, हाँ? ए माँ, कुत्ता बिल्ली आ गया किमे आगे, हैं? जिद पड़ गया था। फिर वा तो बात माननी, मिल आ, न्यू मैं कोनी टांदी, फिर भाई रोले दंग्या में, बदमाशी में, और मैं इसे इस्यां कै गेल मैं रहण कोनी दूं, ना मैं जाण दूं। ए माँ, ओड़ बड़ा हो लिया, आज तक तन्ने एक शिकायत सुनी है मेरी? शिकायत कोनी सुनी, शिकायत आवा मारूं नी। और मैं के तेरा काका नहीं मारा तेरा थपेड़, हैं? काका तो और बाप तो थारा तो वो ही है, उसकी कदर करया करो, बहुत कमाया है बेटा थारे खातर। ए माँ। उसका के है रे? उसकी सेवा में कोई कमी छोड़ी है क्या? और मैंने कुछ छोड़ी है भी ना बेटा। अरे न्यू बता, वो काका दिख तो कोनी रहा, कड़े जा रहा है सवेरे का? कड़े के, उसने तो चाहे तो खेत चाहे नोरा, घरां तो बड़ता ही कोनी। मेरा के काम सै घरां? मैं न्यू कहूँ भी लगी जी, कुआं घरां भी आ जा कर। हैं? माँ, तन्ने बेरा है, पंचायती आदमी है, सौ ढाल के माणस मिले हैं, अर तन्ने बेरा हवार सबेर तो होएगा। उसका काम नहीं सा, वो इसे मथन का है, वो कोनी घणा हा घरां रिस्क लेके राजी, ठीक सै, हैं? अर मैं न्यू कहूँ बेटा, कदे भी किम्मे भी काम न्यू आधी रात नै न्यू कह दे ना, अमित यो काम है, बेटा नाट ना जाइए। माँ। ठीक सै, इसका और कौन है रे? तेरा दादा दादी मर गए, अपने भरोसे छोड़ गए। मन्ने तो यो ब्याह होया ना मेरा, जद यो छोटा सा था, इसने जाके ब्याह कोनी करा, रिश्ते जिसके बतेरे आए। बस इसने तो एक बार इसी ना करी, बोला, मैं नहीं ब्याह करांदा। भाई, इसने तो ब्याह कराया कोनी। कदे न्यू सोचो, रांडा मुंह रह गया। ए माँ, मैं नहीं नाटूं था, तन्ने ठाडा में दाव लपेट दिया। अच्छा, फिर तेरा ब्याह ना करा, अपनी वंश बेल गया गेल चाल है। चल, वो तो तेरा काका ने कोनी करा, तेरा बाबू ने करा लिया था। ई म्हारे तो तू एक ही है दोनों के बीच में, तेरा ब्याह ना करा, तू बाबा बने रे। मैं बाबा। हैं? या जमीन, या घर, कोठी, सब किमे लोग बरतै रे। आगे गौशाला में दे मारे। ना, ये भी सुथरी ढाल हो गई ना, ये सारे भी काम। सुथरी ढाल है भाई, सारे काम। जा आ फिर क्यों? ठीक सै माँ, हाँ, जा आ, लेट हो फिर। मिल आ, मिल आ बेटा। ठीक सै माँ। ठीक है। हाय कन्या, कित जा है? मैं तो घेर के नै आऊं थी, डांगर डूंगर निरवा दूं और तेरी गैल लाग के। डांगर डूंगर तो नीर दिए, डांगर तो नीर के आया हूँ मैं, पर मैं न्यू कहूँ था तू सासरे गई थी और आ भी ली। काका के बताऊं, मन्ने तो एक मौका दिया था उस ती, मैं सोची मैं कहीं भी ढंग से राख लेंगे, पर इबी भी ढंग से ना राखते। जानते के साथ मन्ने ताने देण लग गया, तेरा भाई मेरे आगे न्यू बोल्या, न्यू बोल्या, मेरे मारण लग गया, अर उसके घर के उसकी गेल्या। हाँ भाई, घर बसाणा हो ना, एक ना नरम, एक ना गरम, यार सारी बात सहनी पड़्या करे। छोरी तन्ने घर बसाणा कोनी मेरे हिसाब तै। काका किसी बात कर रहा है, मन्ने सासरा भूंडा लागे है अपना? एक हाथ तै ताली नहीं बाज्या करती तानिया। देख, या बहू तड़के ही जा है 6 बजे, अर देखी भाई है, अर या भी काम करती होगी। काका तन्ने मेरे में क्यों गलती लागे, अगला में क्यों ना लागती? कमी तेरे में साची लागे है। एक हाथ तै ताली कोन्या बाज्या करती तानिया, अर तू एक हाथ तै ताली बजाण लाग रही है, इसी बात तो इसी बताण लाग रही है। काका, मैंने तो कह दी, मैं तो एक तै लागती कती नहीं जाऊं अड़े, चाहे मन्ने मरणा मंजूर है, हाँ। पर मैं जाऊं कोन्या अड़े। बावली मत ना बने तानिया, अड़े कै दिन पार पड़ जाएगी। क्यों तो मेरी बेइज्जती करवाण लाग रही, क्यों तेरे बाप के मरे मराए की बेइज्जती करवाण लाग रही? फलाने की छोरी अड़े बैठी है, अर तेरी भतीजी अड़े बैठी है। बाप के घर में बेटी नहीं खटाया करती। तो काका मैं भाज के ना जा रही, तमने ब्याह करा था और तम ए देख के आए थे। ए फिर जिसे भी सही भुगतने पड़ेंगे, निरभाग जाम भी जाया करे, रा भी जाया करे, भुगतना पड़ा करे। मैं तो ना भुगतूं, मन्ने तो बतेरा भुगत लिया, बहुत होया इब। मैं तो अपने घर आए रहूंगी, अपनी माँ धोरै, इब तो मेरी माँ जीवै सै, मरी ना सै। आए तड़के तेरी माँ मर जागी जब, इन भाई भाभियां का मन पै आज तू अच्छी लागे है ना, उरै बैठी रही तो इनने भी खारी हो जाएगी। बतेरे आश्रम सैं काका, क्यूकर भी अपनी जिंदगी जी लूंगी, पर वड़े ना जाऊं। ये म्हारे घर की छोरी, बेटी आश्रम में टाइम काटेंगी, इतने नीचे जा लिया। तो थामने बोझ लागूं ना मैं। तन्ने भी बहुत मांगी मैं, देखते ही साथ तन्ने क्यूकर, तन्ने राम राम भी ना ली मेरी, के तन्ने इतनी भूंडी लागी मैं? तानिया बेटी, बोझ कोन्या। तन्ने मैं तेरे घर बसाण की बात बताऊं हूँ, जो भविष्य में तेरा काम आओगा। मैं के बसाणा ही ना चाहती, अक सारी ये गलती मेरी सै काका, किसी बात करण लाग रहा है। के अंगत हो गए भाई, जानती है वो तेरे मारे हैं, और तेरा गैल घुलण लग गया वो। चल घर ने, मैं करूंगा बात। के बात करेगा? किमे बात ना करणी की जरूरत, ठीक सै, कर ली मन्ने बात भतेरी। आए, तू तो गैल में न्यू कहती, अर इब तन्ने न्यू कह दी, हमने तू बात करने ना देती, बावली न्यू किस तरह काम चलेगा? मैं करूंगा बात तानिया, न्यू बात कोनी बण्या करै, चाल घर ने। किमे बात ना करणी काका, मन्ने कह दी तेरे ते एक बार। हाँ, जिद्दा तो के हाल हो, कपड़े खिंड खिंड। के करण लाग रही है? मैं तो कपड़ा के तह करूंगी। या भी मुद्दी पड़ी जागी। कित जा रहे थे? किते ना, ताऊ रामफल कने जा रहा था। ताऊ और कन जा रहे थे, वा बात तो ठीक सै। देख लो, तान्या ने गए ने कितनी देर हुई है, इतनी देर में फेर उल्टी बैग ठाए आली। फिर के होगा, उसका घर है, आगी तो तेरे के दिक्कत होगी? किमे बात कोना हुई, जांदी लड़ाई होगी उनके घर में। अगली झूठ तो बोलदी कोनी, अक भाई झूठ बोल रहा है, के बात हुई होगी, जिद्दे आई होगी ना, कोई कोन भाजे इतनी दूर जाके उल्टा आणा। और थारे भाण के कदे झूठ बोल रहे हैं, बाकी और सब झूठे हैं। वो तो थम न्यू कह दो, अक एक हाथ तै ताली कोनी बाजे, गलती तो फिर उनकी भी होगी। अक एकली मेरी भाण भाण गलती करे है। फिर माँ ने समझा के भेजी थी कि बेटी वे किमे बोले ना तो चुप हो जाया कर। एक बात बता। अरे इसा आदमी कोई कोना कि घर में बड़्या पहले तड़े मार दे। मेरा मारी, नू कर दिया, नू कर दिया, वो तेरी शांति ते बैठ के कि मेरा चाय पानी भी कोना पी, जै पहले 70 तो रामायण बता दे उनकी। अगली बताण लाग रही है, अक उड़ै जांदी पलम गया, अक तेरा भाई नू बोल्या फलाणा, मन्ने के गलत कह दी थी? ठीक सै, किसे ने किमे गलत कोनी कही, किसे ने अपना बसाणा दिखता हो तो बसाओ, और ना बसाणा दिखता हो टाल कर दो। मतलब मेरे के घणे पेट लाग रहे हैं जो सबकी मन्ने ही दिखेगी। तेरे ती कई किसने है, अक भाई तू इतनी चिंता कर कर की, जब माँ बैठी, मैं बैठा, तन्ने भड़क लेने की जरूरत के, अर काका बैठा। मेरा दूसरा देवर जेठ है के, जो और कोई चिंता ले लेगा? अपने घर की तो चिंता करनी ही पड़ेगी। ब्याही आ रही हूँ इस घर में, भाज के कोना बड़ रही। अच्छा, फिर तेरे चिंता करया तो सब किमे हो गया हल, निपटवा दिया होगा मामला। ये तो तन्ने राजी खुशी भेजी थी, क्यों आगी फिर उल्टी? फिर मामला हल तो आप करते कोनी, ये कोई बात हुई? आपने सह दे राखी है ना, जब ये उल्ट पाया उल्टी आगी, ना नू कह के भेजो है ना, बेबे राजी खुशी आ 10 बे, लड़ाई में हमारे घरां नहीं बड़ेगी, इसकी क्या हिम्मत थी आ जावे? जे या शिक्षा मेरे घर के देवे के छोटी छोटी बातां पे बेटा मुंह फुला कर घर ना आ जाया कर, तो के तम घर बसा लोगे? अपनी छाती पे हाथ धर के आदमी ने नू देखना चाहिए कि मैं कितना सहन कर सकूं, कितना के उसका है। बात छोटी हो ना तो चाल जा, कल नै खा पी के मरगी ना, फिर कड़े बड़ेंगे, नू बता दे। न्यू खांदी पींदी मरेगी तो मरेगी, न्यू किसे के काबू की कोन्या। हमने तो खांदी पींदी लाग गए है। मैं मानू भाण है थारी, अर सारे भाइयां ने अपनी भाण इतनी प्यारी लागे है, मैं भी मेरे भाई ने इतनी अच्छी लागू हूँ। थम एक बार नू बताओ, तम जो जो करो हो, तम थारी भाण खातर ज्यूकर लड़ो हो, मेरे बड़दे थप्पड़ मार दे हो, जै मैं मेरे बाप के आगे बताऊं तो मन्ने एक दिन भी छोड़ देवे के उरे? तो तेरा लक्षणा कारण लागे है, ठीक है ना, कोई कोनी उठावा हाथ में बेमतलब का। मेरे तो लक्षण खराब है, फिर तेरी भाण के सही है, उस पे कोई हाथ ठावे है तो वो तो अच्छा करे है, और तू किसे पे हाथ ठावे तो अगली गलत है। देख, मेरा माथा तो खराब ना करे, इतनी ऊंची बोलण की किसने कही थी तेरे ते? मन्ने तेरा माथा खराब क्यां में कर दिया? सही बात समझाण लग रही हूँ, उसने भी उल्टी लेके जाण लग रहा है। अरे तो मैंने कह तो ली, भेज तो दी थी बे। इब मैं क्या करूँ, नू बता दे, मैं तो उल्टा कर लूंगा। मैं तो बात वा कहण लाग रही हूँ कि तम मेरा मारो हो तो गलती मेरी होवे है, उसका कोई मारा है तो गलती अगला की होवे है। कुण सी किताब में लिख रखा है यो कि लुगाई के अगर खुद का आदमी मारा है तो वो आदमी बताओगा गलती इसकी है और ना तो अगले की है। फिर एक काम कर, ये फिर भेज दे और फिर बुला ले उसने, ठीक सै, और फिर छोड़ जाएगा, यो चली जाएगा। भेजो तो तम है, समझा बुझा के, जब डटेगी, मेरे कहे तै कोना डटती अगली, मेरे कहे तै दोनों सिर ना होवे, तू मन्ने देख के राजी कोना, और जैसे मेरे रवे है ना, मन्ने बहुत अच्छी तरह बेरा है, और तमने बेरा पड़ जाओगा, सबर रखो। के बेरा पड़ जाए, तू के चाहो इस घर का नाश हो जाए, नू चाहो के तू? कौन चाहे करे, इसी कौन लुगाई है जो नू चाहो कि मेरे घर का नाश हो जावे? पागल हो रहे हो के? थारा दिमाग तो ठिकाना होगा। मैं तो नू चाहूँ हूँ, आखिर में मेरी ननद है, राजी खुशी बसो, अपना घर बसाओ, और मन्ने किम्मे कोन चाहिए, मन्ने वा भूंडी कोना लागती। वो तो दिखण लाग रहा, भूंडी लाग है कि ना लाग है, ठीक सै। अरे मेरा हाथ उठ जाएगा और फिर तू टैटा करेगी। तमने तो है ना बात का बतंगड़ बनाण ती मतलब है। न्यू बता, किसे का एक हो के पांच चार हैंगे, के मन्ने तो भूंडी लागे है, ओ तरीके रोज तीसरे दिन आई बैठी रहे है, लेना देना पड़े है। अरे नू कह्या करे, छोरी तै लियो दियो आगे आया करे, इतने माड़े संस्कार कोनी मेरे घर क्यां के जिसे लगा रहा है। मन्ने किते ना तेरे माँ बाप के संस्कार माड़े बता दिए, ठीक है? अपना काम पे ध्यान दिया कर। फिर जो लुगाई छोरी छापरी ने देख के राजी ना होवे, तो उसके संस्कार अर ओछे घरां की पाया करे वा। मन्ने इसा कुछ कोना कही शाणा, उसकी भलाई खातर किमे कहण लाग रही हूँ, तो मैं भी किते न किते उसका भला ही चाहती हूँगी। इन बातां ने दिमाग में बिठा लियो। बैठा राखी है दिमाग में। नू तो है कोनी अक भाई बाहर तै चाल का है, चाह पाणी के बूझ लूं, आड़ै आंदी है ना, महाभारत सुणाण लाग जाएगी। सारी हाण का काम हो गया तेरा। फिर बना दूंगी चाह पाणी, जो घर में बात हो रही है उसका भी जिक्र ना करूंगी, के अपने आप पे बेरा पाट जावे तमने। हाँ, तो मैं कर लूंगा बात आराम तै, ठीक से समझा दूंगा, समझेगी तो। नू समझाए तै कोनी समझे। तू के चाहवै है, इब उसकी रेल बना दूं के मार मार के? किसी बात करण लाग रहे हो? मैं क्यों चाहूंगी कि तुम उसके ऊपर हाथ ठाओ? आखिर में बड्डी है अपने तै। जिद्दे कहूं हूँ, बड्डी बेबे ने मैं बड़ा संभाल के राख्या हूँ बालकपण तै, ठीक सै? अर मैं उसको मारण लाग जाऊं। ठीक सै जी, इस घर में गलत मैं ही हूँ। आदमी है ना, बोल के समझाया जाया करे, मारे तै तो किसे की समझ में ना आती। डांगर बहुत हो है मारने, भीतां में टक्कर मार ले लुगाई तै मार के बढ़िया तू। अरे तो ठीक सै, समझा दूंगा। और वो काका बैठा है ना, वह भी किमे कहवेंगे, जिद्दे बात बनेगी, मेरे एकला तै कोन बने। काका तो भतेरी कहवे है, पाट लेके भी तो तू ही बैठा है, काका के उसकी मेर लेवे है। ठीक सै, तो एक काम कर, तू चाह पाणी बना ले किमे, आप समझा देंगे। मन्ने तो इन साड़ियां की तह करी थी। ओ, मैं अपना आप करके पी लूंगा, तू यो काम कर ले, यो जरूरी है। देख, दोनों लड़की उरे घेर राखी ल्याके, या कालती भी, अर या नीलरती भी। डांगरां नुहाण दो, उड़ै छोटी हो रही है। के है? ये नलकी। अमित ल्याया होगा उरा मोटरसाइकिल धोण खातर है। वो ही ल्याया होगा, वो ही करया करे, इसे काम। घरां भी थी एक नलकी मोटरसाइकिल धोण ने तो। काम तो सारे इसे कर रहे हैं भाभी। न्यू बता, न्यू पार पड़ जागी के? के हो गया इबे? क्यों बेइज्जती करवाण लाग रहे हो? लोगां का नजरां में तमाशा बन रहा है, म्हारी छोरी का ब्याह नहीं है। तो मैं के बताऊं भी, ओड़ै रोला हो जा है। छोरी के तो दो ठिकाणे हो है, चाहे सासरा चाहे पीर। इब वो रोला कराणा है। छोरी का ब्याह है पाछे एक ठिकाणा हो है सासरा। पीर आ गया राजी खुशी का बेरा लेण। ना, ना, रोला रे बता जी, जद भी पीर हो है और के कुओं में पड़े। भाभी, माँ ए बेटी का घर उजाड़ दिया करे अर माँ ए बसा दिया करे। ये मन्ने तो लागे तू उजाड़न लाग रही अपनी बेटी का घर। किसी बात करो हो, मैं तो कदे इसी बात करी ए कोनी। बेटी उड़ै रोला कर लिए कि किसी का कहना ना मानिए, तू झोला ठा के आ जाइए। मन्ने इसी शिक्षा कदे कोनी दी उसते। फिर भाभी, मन्ने तेरे तै न्यू कही थी, मैं कर ल्यूं चौधरी तै बात, बेरा तो लागे के बात है, पर तन्ने मन्ने चौधरी तै बात करने तै पहली बटेऊ धोरै फोन करके तेरा बटेऊ बुलाया, तन्ने घाल दी छोरी। मन्ने सोची मखा ठीक सै, घर बस जाएगा छोरी का। छोरी तो ना पाई, उल्टी आली घर ने। तेरी इन बातां का भी जवाब सै। मैं कहूं थी मंजीता ने, मखा तेरे काका ने पूछ लिया। न्यू बोली माँ, छोटी छोटी बात काका ने क्यों तू चिंता करा करे, अक बटेऊ धोरै मैं फोन करूंगी, तू बात कर लिए। हमने बात कर ली, वो आ गया। अर घणा रोला भी कोनी होया, ठीक ठाक बीत गी। भाभी, छोटी बात कोनी या, या बात बहुत बड़ी सै, तमने लागे छोटी छोटी बात है, ठीक है? अर ये छोटी छोटी बात सै ना, एक दिन पहाड़ बन जाया करे, अर बात तलाक पर पहुंच जाया करे, बताऊं हूँ। तो तेरा कहण का मतलब के या आड़ै आ जा, मैं इसने दबा दूं? कोई बात कर लियो बैठ के फिर। दबा दी कोनी भाभी, एक अपने बालक की मेर नहीं लिया करते, अपने बालक ने पहली धमकाओ, दूसरे के बालक ने पाछे के। मन्ने कोनी मेर ली, मन्ने कदे भी मेर कोनी ली इसकी। मन्ने तो जद भी धमका के भेजी थी our new कही थी, मखा रोला ना कर लिए तू जाके ना। जै तू भाभी न्यू कहे ना, बेटी तने मारेंगे, काटेंगे, छोड़ेंगे, उड़ै रहना पड़ेगा। मजाल के छोरी पाठा का जा। कह्या भी था, आप भी इतनी औखी होके गई थी, बोली मैं मरणा भेजूं, आड़े नहीं आऊंगी। हैं? आगी फिर ना। आगी। फिर इब कुकर सल्ला का लाया बात है, ना कर ले बात चौधरी गेल्यां। कर ले भाभी, बात तो करनी पड़ेगी। और न्यू ना करूंगा तो जाके आऊंगा। न्यू कै दिन काम चलेगा? लोगां में बेइज्जती हो रही है। अरे तेरी भतीजी आ रही है, अरे के बात होगी भाई? के अगला में कमी है, तेरी छोरी में कमी है? और लुगाइयां की तो कहना है कि लोगां की कौन सुण्या करे, लोगां की तो मुंह जितनी बात, अपनी किमे नई कोनी आ रही। घणखरे के लोगां की बैठी है घरां, फिर मैं तो न्यू कहूं, अपनी क्यों बैठा, तू कर ले बात है। उन्हें की करना बैठी है जो माँ मेर ली। भाभी, एक बताऊं, और लोगां की भी सुननी पड़े है। गाम राम में रहना है ना, गाम राम आईना होया करे शीशा, ठीक है, और उसकी बात माननी पड़या करे। गाम राम तो बड्डा किमे कोनी होंदा। तो तू फोन कर ले चाहे बिक जा, हैं? इब किमे समाधान भी हो इस बात का। ये मेरे को तो मार के तो देख, काढी कोन जा लगी। न्यू मेर लेगी तो भाभी कोई समाधान कोनी, ना तो बात बूत करके चौधरी तै ले काढांगे के मन का समाधान, दूध का दूध, पाणी का पाणी उड़ै होगा। मन्ने को है, मन्ने क्यां की मेर ले ली? न्यू तो भाभी तू शरणाण लाग री इस बात को, पर न्यू वा छोरी शरणाण लाग री है। कुणसे नै समझा ल्यो, जब न्यू बोलो हो। ना, मैं तो कोई मेर नी लेंदी, मैं तो कह्या करूं राह की बात, चाहे छोरी हो, चाहे बहू हो, चाहे मैं किसे नै भूंडी लागो, हैं? बहू तो म्हारै भी आ री है, न्यू भी कोनी कहंदी मैं जांगी। फिर बहू आ री है ना, सासू हूँ मैं, मैं लड़ती कोनी के? मन्नै वा सासू लड़ती हो, किसे न किसे में तो खोट सै। कोई भाला ना मारै भाभी, अपणा घर बसाणा हो तो दो सुण के ले, नीची भी खैंचणी पड़्या करै, पर ना। मैं दो सुण ले, फिर भी नहीं रहते तो फिर के करै? भाभी, तन्नै लागै तानिया दो सुण लेंदी होगी, हैं? मन्नै तो लागता कोनी म्हारी तानिया दो सुण लेंदी होगी। तो फिर बुला ले उननै। अगला एक कहंदा होगा, म्हारी तानिया चार सुणांदी होगी। हाँ, सुणांदी होगी। चल, आड़े बात टेलीफोन मिलवा दो तो कने। वो चौधरी वाला नंबर मन्नै दवा ल्या, मैं करूंगा वो चौधरी तै बात। आ जा। वो थोड़ी काम चलेगा। भाभी। कर ले बात। ए भाभी, मेरे खातर आलू के परांठे बना देना आज, बहुत घणे दिन हो गए। क्यों, क्यां खातर? तेरे हाथ पां टूट रहे हैं? की ढाल बोलण लाग रही है? मुंह संभाल के बोल ले, नणद लागूं तेरी अर बड्डी सूं। फिर नणद लागे है तो सिर पे बिठा लूं? बतेरे दिन राजी बोली, पर तेरे कोई अच्छी बात तो पल्ले पड़नी नहीं। ना, कहणा के चाहवै है तू? न्यू कहणा चाहूँ हूँ, अपणे घर नै जा, तेरा जी करे वो बणा के खाइए। मन्नै लागै तू भूल गई शायद, मैं तो मेरे घरां सूं, पर तू अपणे घर नै कोन्या। किमे बोलण तै पहला है ना, सोच लिया कर। ब्याही आ रही हूँ इस घर में, तेरे तै फालतू हक सै मेरा। इस घर की बेटी सूं मैं, आगी बात समझ में? बेटी आला कोई काम कर राख्या है के? इस घर की इज्जत उड़ाण में कोई कसर कोनी छोड़ राखी। क्यों, मैं के किसे गेल्यां भाजगी? अरे दुख सुख तो पड़ते रह्या करें छोरियां में, न्यू थोड़ी ना। अरे तेरे में कौन सा दुख आ रहा है? तू तो गाय मस्ताई हांडै है। तन्नै घणा बेरा है, मेरे सामने आके देख्या है तन्नै, किस लिए सलूक करे मेरे गेल्यां? अरे जा ले कती, मन्नै सारा बेरा है, इतना भी दुख कोनी मन्नै। खामखा पड़ी है इस घर में, काम तै बचती रहे। हाँ, काम तै बचती, तू तो आड़ै काम करवाती है कोना, जो करे मुंह फोड़ के कह दी, तेरा हाथ पैर टूट रहे, अपने आप कर ले। आज तै पहला जवाब दे दियो है ना, तो के मेरा इतना घर बस जावे? मैं भी न्यू सोच ले रहा, कोई बात ना, आपे बसा लेगी, आपे अक्कल लाग जाएगी, बराबर के छोरा बिना अक्कल कोन लागी थे। हाँ। ऊपर तै तेरे कारण मेरी और तेरे भाई की लड़ाई करवा रहा है, तेरे शर्म की मैं तो शर्मा ले, तेरे भाई का उजाड़ेगी। मैं उजाड़ूंगी मेरे भाई का घर? अरे तेरा लखणा, तू उजाड़ेगी उसका घर। मन्नै तो बसा राख्या है, अर यो बसा मेरे कारण रहा है। तेरे जिसे संस्कार ना दे राखे मेरे घरक्यां नै। मेरे संस्कारां का मत ना जाए। मन्नै काबू में राख, अर मेरे ऊपर हाथ ठाण की गलती ना कर दिए। न्यू ना सोचे, तेरे भाई की मार खाऊं नै, तो तू बराबर में मार सके है। अच्छा, तो तू मेरा मार सके है, हैं? मेरे तो उल्टे जवाब दे सके है, तो मैं सुण लूं। मन्नै तेरे ऊपर हाथ तो नहीं ठाया। और एक तो नीची आवाज में बात कर, दुनिया नै तमाशे ना दिखावे, अपणे सासरे में तो दिखावे आ रही है। मैं ना चाहती कि उरे भी गांव में बाबू के नाम का रुक्का पड़ जा, कि उनके बहू की छोरी की लड़ाई हो है 24 घंटे। अरे बहू इसी आई होगी तो लड़ाई होवेगी। बहू ठीक है, माँ गेल्यां कदे ना माची मेरी लड़ाई। बहू तो छक्के खराब है, फिर अपना ढूंढ के ना बसाती जाके, क्यों पड़ी है उस खराब के धोरे? क्यों जाऊं? कोनी जाती कित्ते भी, आड़े ही रहूंगी, तेरी छाती पे नूए मूंग दलूंगी और तू नूए जळ जळ मरेगी मेरे ते। अरे तू मेरी छाती पे रहण खातर के मांगे? जाई तो तन्नै सरेगा और अपना घर तो बसाणा पड़ेगा। कोना जाऊं एक तलाक। अपने भीतर में झांक के देख कितनी कमी भरी पड़ी है और क्यों पड़ी है तू अड़े। के कमी है, तू बता दे ल्या। अच्छा ही के है, तू अपने आप में बड़ा ही मान ले है कि इस बात रै कि गाम में तेरी इज्जत बन रही है। अरे फलाने की छोरी घरां बैठी है, देख कितने दिन हो गए। अरे फिर मैं बाबू की, उस बाबू की इज्जत का ले देख ले कि उसकी पगड़ी का ठोकर मरवावै है, मरे मरे नै गाल खुआण लाग रही। मैं तो कोनी खुआती गाल, पर तू जरूर खुआ देगी एक दिन। जो तेरे ये लक्षण रहे तो आज तू मेरे गेल्यां लड़े, कल मेरी माँ के गेल्यां भी लड़ेगी मेरे पाछे ते। जब मैं तू मन्नै बजाणा चाहे। अरे इस घर में लड़ाई हो रही है, तेरे कारण हो रही है, कोई तीसरा कोनी आ रहा करवाण में। अब तो मैं क्यों करवा देगी? कि मेरी मेरी सासू की तू बणन देवे ना, मेरे तेरे भाई की तू बणन देवे ना। अरे मन्नै कौन सी अड़चन गेर राखी तेरे बीच में, जिसा तू बोवेगी उसा काटेगी। मैं तो जिसे बोऊंगी ना उसे काट लूंगी, और तेरे भीतर इतना ही ज्ञान भरया पड़ा है तो तू अच्छे बो के अच्छे काट ले फिर। मन्नै जिसे पसंद है ना, मैं उसे बोऊंगी और उसे काट लूंगी, पर मन्नै ना ज्यादा शिक्षा देने की कोई जरूरत ना है। आगी बात समझ में? अरे मैं तो तन्नै शिक्षा देती भी कोना, मैं तो बस इतना चाहूं हूं कि म्हारे घर नै सुख शांति तै बस लेण दे, इसनै मत उजाड़े, इस शांति में भंग मत गेरे। कोन्या शांति में थारी मैं भंग गेरती, और भंग तो बढ़िया आला पड़ेगा इब, आण दे मेरे भाई ने एक बार। तो आ तेरी जेल छुड़वाऊंगी मैं। ये लाए दूसरे के अलावा और किमे लगाणा सीख्या है के? कोई अच्छे कर्म कर ले, उसने नू बताया कर कि मेरी भाभी मन्ने अच्छी शिक्षा देवे है, मैं वा ना मानती। और रहने दे, या शिक्षा देनी ना होती, जि ढाल तू बात कर रही थी। आगी बात समझ में? सारी समझूं मैं, गोबर ना खांती। आज तो आराम से समझाई थी, मान ली। 6 महीने हो गए तेरे घर में बैठी ने, इस घर में एक दिन सुख शांति ते ना कटा है, रोज के बवंडर बजवावे है। तेरे बजवाऊंगी मैं तो, कर ले तेरे जो हो गए, तू मेरा बाल नहीं पाड़ सकती। ए तान्या, क्यों कर दे, क्यां तै रोण लग रही, के बात होगी? भाई, तू इब भी मेरे पे पूछे है, तने बेरा तो है मेरी भाभी का, बात बात पे मन्ने ताने दिए जावे। इसने तू सुहाती कोना, मन्ने इसा लागे है। अरे जब तू इच्छा तो लेगी ना मेरे पे, इतना मानना कोनी। कोई फायदा कोना भाई, जब तू उसते कहेगा वो मन्ने फेर उलाहना देगी कि तेरे मारे ने तू अपना तो बसा नहीं सकती, अर म्हारा उजड़वाण पे लाग रही है। रोज की रोज तेरे ऊपर म्हारे घर में लड़ाई होवे। तू चिंता ना करे, इन्हें मैं बताऊंगा अक कुकर राख्या करे, कुकर नहीं। रहण दे भाई, ठीक रहेगा, मन्ने बेरा है, मैं अड़े रहूं ने। ए, इसने कई दिन हो गए समझाती, पर इसका दिमाग में ना बैठे या बात। भाई, भतेरी कोशिश कर ली मन्ने भी समझाण की, पर मन्ने तो प्यार ते ही बोली थी, मैं तो छोह में भी ना बोली। जब भी मारण भाजे थी, मैं कुछ ना कहना चाहती। तू रोवे मत ना, ठीक सै, मैं कहूँ ना जाकर, रुक जा। भाई, तू अपने घर में लड़ाई मत ना करे, मैं किते आश्रम उश्रम देख लूंगी। तेरा दिमाग खराब है के? क्यां तै लेके आश्रम, तेरा घर नहीं है वो? मेरा घर कोना, जब ते मेरे तै नू कहवे है बात बात पे, तने 6 महीने हो गए आड़े, 6 महीने तै तू आड़े पड़ी, अपने घरां क्यों ना जाती? इब इसने कौन समझावे? इन्हें सूधा घर मिल रहा, जब तै इसने बात आ रही है। जे इसने इसा ऊत खानदान मिल जाए ना, तो बेरा पाट जाए इसने। मेरी भाण तो 10 साल रहोगी, या कौन है काटण आली? मेरी बात सुन, रोण की जरूरत ना है, ठीक सै? और तू एक काम कर, तू एक बार बैठ जाके, और मैं करूँ बात एक उससे। ये बात करेगा भाई तू, फिर भाई थारी लड़ाई माचेगी। आज नहीं तो पाछा माचेगी, माचा तो गई है, वो तो ना रहण देगी, तो क्या करूँ, नू बता। भाई, तने भतेरी समझा ली, उसते रहण दे, किमे ना कहवे, मैं अपना बैग ठा के किते लिकड़ जाऊंगी। ए भोली बेबे, वो नू कोनी मानना, वो कह रहा लातां की भूत बातां तो कोनी मान्या करते, उसका दो चार और धरूंगा ना बढ़िया, जिब अकल आओगी उसका, लाग काट मारे उसने। इब बेरा पाटेगा, मेरे पाछा पड़ रही थी ना, बात बात पे ताने देवे थी। देख तेरे गैल के होगा, यो मेरा भाई सै, ठीक सै, इब बेरा पाटेगा तने। के करण लग रही है? क्यों, मन्ने के कर दिया इब? तने के कर दिया? हैं? या बात भी मैं बताऊं के तने इब? तो और कौन बताओगा? ताते तावड़े तो तम हो आए हो। अच्छा, अर वा छोरी रुआ राखी, वा ना दिखती तने? वा तो न्यूए रोड़ गी है, और आगे भी न्यूए रोवेगी। मन्ने भतेरे दिन सुन ली, उसते उसका घर बसाने की कहण लाग रही हूँ, कोई गलत तो ना कहती। तू अपना तो बसा ले, उसका कद बसाएगा ना, तू टिकण देगी कि नहीं? तो मेरे ने पाया तो ना बसण दे रही, ना तो बसा ले हुए। तू घणी फालतू नहीं बोल रहा है, मन्ने इतने दिन हो गए सुनती आना, पर तू काबू ते बाहर हो रही है। क्यों? मन्ने काबू ते बाहर होण खातर के कर दिया? तुम तो हमेशा बावली बात करो हो। एक बार मेरी जगह खुद नै धर के देखो, तुम ना चाहते के थारी भाण का घर बसे, वा सुख शांति का रहे? अरे उसका आप बस जाएगा, समझ गई? तने क्यों कही उसकी पे? क्यों? वा इस घर में आया पहले, इस घर में किसे की भी लड़ाई होया करती? कदे तेरी मेरी बिगड़ी थी के? कदे और एक बात में लेके भी कोई कहा सुनी कोना हुई? हर एक बात के बतंगड़ बने हैं, बहुत बड़ी बड़ी लड़ाई होने लगी। इब तेरे मन में खोट आ गया, तने वा सुहाती कोना। मेरे मन में पहला कदे खोट कोनी आया, इब्बे बहुत आया। इस चीज तै खुद समझण की कोशिश करो कि वा कितने क आच्छे में है, कितने क बुरे में है। जो काम करती कोना ना, वे भी थारे आगे जाकर नू कह दे कि मेरी भाभी ने मेरी गैल नू कर दिया। अरे कदे मेरी भी सुणन की कोशिश करा कर, मेरे तै भी बूझा कर कि तेरे मन में के चल रहा है, के बात हुई है घर में। बूझी कोना तेरे तै, हैं? फिर बताई थी सारी कि कोना मैं देख के राजी किसे ने भी। मेरा आगे घणी चलाओ ना, समझ गई? अरे मैं धर दूंगा बढ़िया आले, बता दियो तने। धरे देवेगा, यो आया है, यो काम भी करके देख ले। तेरी जबान घणी लिकड़ रही है और बार बार नहीं समझाऊंगा, आज लास्ट बार समझाऊं, जा आगे तो उसका किमे हो गया ना, या ध्यान रख लिए। मन्ने समझण की कोशिश कोनी, जिसा करेगी ना उसा भरेगी। घणी जबान नहीं लड़ाओ, हैं? भतेरे दिन हो गए थारी मार खाते आई, रोज रोज की मार थोड़ी सही जावे मेरे पे। घणे दिन हो गए ना, एक काम कर, अपना बैग ठा ले। चली जाऊंगी घरे, कौन सा शान करो तेरी बात कर बैठी, मैं मेरे घर जाके बैठ जाऊंगी। चली जाए तू, मन्ने नहीं सोण दे एक आंख भी। हाँ, यह बात तो मैं कहना चाह रही हूँ कि तन्ने तेरी बाहण आए पाछे मैं कदे इस घर में सुहाई कोना। उससे पहले खूब अच्छी लाग्या करती, इब कौन से कांटे लाग गए मेरे में? अरे तेरे कांटे कौन चुभा दे, तू नाग बनी। सही कहण लग रहा है, इब तो तन्ने सारे खोट दिखेंगे मेरे में, कोई अच्छाई सै कोनी। मन्ने तो कदे यो घर बसाण की कोशिश करी ए कोनी, सब तै फालतू बुरा मन्ने कर राख्या है, तेरा भी और तेरी बाहण का भी। अरे तू है बुरी, तन्ने कोई एक आंख कोनी सोंदा, समझ गई इस घर में? क्यों, कदे लड़ाई होई थी के? कदे माँ तै किमे कहती देखी हो, कदे कोई कहा सुनी होई हो? काका भी इस घर में रहवे है, कदे उसने मेरी आवाज तै कोनी ना सुनी थी। अर आज तू इतने बड़े बड़े इल्जाम लगाण लग रहा है। तू तले किमे तो सोच ले। तू तले तले गुर खोदण लाग रही, तू दिखेगी किसने? नू बता, तू पीछे तै तो उसकै आग लाण लाग रही है, हैं? कितने घर उजड़वा दिए मन्ने। मेरा तो भाई भी अपना बसाए बैठा है, कदे मेरे भाई भाभी के बीच में कोना बोली मैं तेरी बाहण की तरियां। अर क्यां खातर मन्ने खाण नै आवे है? जै नू ए चाहवे है ना तन्ने ना दिखूं, तो कोना दिखूं। अरे तेरी चालै, तू गांव उजाड़ दे, यो तो फेर भी म्हारा घर सै। ठीक सै, आज ताईं तो मेरी चाली में कोई उजड़्या कोनी, आगे उजड़ जा तो मन्ने बेरा कोनी। बाकी है ना, नू सोच लिए तेरी बाहण तेरा नाश करेगी। वो मेरी बाहण है, मेरा नाश करेगी, तन्ने उससे के लेणा देणा? अरे इब एक काम कर ले, बैग ठा ले, ना इब और धरूंगा अर फेर भाजदी भूंडी लागेगी। आज ताईं तो मेरा घर था, पर तू इस रिश्ते नै खत्म करके मेरा उरै किमे कोनी छोड़ता। अर मैं नू कहूँ, बहुत बड्डी गलती करण लाग रहा है, इब भी सोच ले। वा आड़े पलक के जा रही है, समझ गई? गलती तो तू करण लाग रही है, शुरू दिन तै आई थी। अरे जब तै तो कहण लाग रही हूँ, आड़े पलक के जा रही है, तो मेरे तै फालतू तू तेरी बाहण नै जाणे है। तन्ने नू बेरा होवे कि तेरी बाहण में कौन सी कमी है, कौन सी अच्छाई है, और कौन सी गलती वा कर सके है और कौन सी ना कर सकती। तू बताओगी के अब मेरी बाहण में के कमी है, के नहीं है, हैं? तू शिक्षा देगी मन्ने? मैं कौन हूँ बताण आली? अर आज तै पहले भतेरे दिन बता ली, इब आगे कोना बताऊं, तन्ने तो मैं आंख के भी ना दिखूं ना। अरे तू इतनी सोच, अक इतने दिन तै मेरी बाहण की सुणन लाग रहा हूँ तेरे मुंह तै, ना उसे दिन धर देता ना, तो यो दिन ना देखणा पड़ता मन्ने। सही कहण लाग रहा है, पर एक चीज ध्यान राखिए, जब तेरी बाहण है ना, तो मैं भी किसे की बाहण हूँ और अगला के भी कोई बाहण होगी। ठीक सै, तो मन्ने कोई लेणा देणा कोनी, अपणा बैग ठा ले और गोली हो ले बाट। ठीक सै, नुए गोली हो लूं, के तलाक भी चाहिए है? इबे तो वा भी बता दियो अगर मन में हो तो। तलाक मैं आप ले लूंगा, तू आड़े तै लिकड़ेगी तो। अगर नुए चाहो ना, तो ठीक सै, लिकड़ जाऊंगी। चली जाऊंगी, नू मत देखो मेरे। हाँ, तो चली जा, समझ गई? इब गई, सिर्फ 2 मिनट, इसतै फालतू कोना दिखा। हाँ, तो 2 मिनट तो। के हुआ, मनजीत ना दिखदी, कित जा रही है? लकी, फेर नू कहेगा, किमे न किमे बात हो ले है ना, जब बतावे है, हैं? मनजीता तो गई आज उस तानिया की, उसकी कहा सुनी होगी थोड़ी बहुत, वो लड़न लाग गई। अर फेर अमित ने उसके मारे, मनजीता के, नू कह बिग जा लिकड़ के, वा तो गई आज। अमित ने मनजीता के मारे और मनजीता घर तै काढ दी, मतलब। और के तो। सही है भाभी, बढ़िया काम होण लाग रहा है। मैं करूं भी के, नींद को पड़ूं कुआ, नींद पड़ूं खाई, हैं? ई मैं छोरी ना कहूं, के बहू ना कहूं, मेरी तो जान मरण में आ गई। एक बात बताऊं भाभी, इस बेटी के चक्कर में तन्ने बेटा ढूंढ भी उजाड़ दिया। तेरे नहीं समझ में आण लाग रही। खोट तो चल, समझा, समझा सक लिया। मैं मनजीता का खोट कोनी काढ दी। किसा शेर हो गया वो, अक तेरे होंदे हस्ती बहू के मार दी। तो मैं करूं के, जद बोले मन्ने रखणी ए नहीं या, हाँ? चोखा भाभी। बोले मन्ने दिखणी नहीं चाहिए या। एक बात बताऊं, जब उसने बहू काढ दी ना, तू तो उसकी माँ सै, तन्ने तो के बेरा काढे के ना काढे, पर मन्ने जरूर काढेगा। मैं तो उसका लागू ही केस हूँ। हैं? ना, ना, इतनी आगे की ना सोचे। वो तो चल गुस्सा था, काढ दी तो लेके भी वो आओगा। भाभी, गुस्सा कदे बहू पै आया है तो म्हारे पै भी आया होगा, और गुस्सा होया हमने काढ देगा। इसी कोई बात कोनी, नणद भाभियां की लड़ाई थी, उसने न्यू सोच्या भाई मेरी बेबे ने क्यों कहा है, लेकिन मनजीता कदे गलत सलाह कोनी दिया करती। अपने तानिया ने भूंडी लागे, करूं तो करूं के मैं? फिर भाभी तू या बात मेरे के कहण लाग रही, वो बहू ताई कही हो ने, अक बेटी तू गलत सलाह कोनी देंदी, तू तेरे लाल तै कही हो ने, ताकि ढूंढ बसा रह जाए। उन दोनों भाण भाइयां की एक सलाह है, ये कोनी मानते। ना, हाँ? सलाह तो तेरी भी उन तीनुआं की एक लागे मन्ने। ठीक है? मेरी तो कोनी लकी, मन्ने तो ताऊ बीच में हुए लपेटा है। आदमी समझाणिया ना, छक लिया करे, जो थमने आज समझा, समझा। ई छोरी कारण तो बेइज्जती हो रही थी, ई बहू काढ दी। खूब कसूरवार हमें कर दिया लोगां की नजरां। काढ दी, आपां ने बेरा है, काढ दी के न्यू के धक्के मार के काढी है, लड़ाई होगी, वो बैठा के बिग नू ले बिग जा। भाभी, कुलड़ी में गुड़ नहीं फूट्या करता, कुलड़ी फूट जा रे, और फिर उसकी ठेकर गाल में जान जी, आप बेरा लाग। काका, के बात कर ला रहे हो? हाँ भाई, कोडे का अंगद हो गया तू। के बात हो गई? हैं? तू न्यू बता, तन्ने बहू के किस तरह मारी भाई? अरे वो छोरी तो अपना उजाड़ी बैठी है, तन्ने भी कोनी बसाणा के? अरे तेरे मरे मराए बाप के क्यों दाग लगाण लाग रहा है तू? अच्छा, वो तो दाग दिख गया, और वो हमारी भाण ती रोज का लाग रही। वो दाग कोनी लागदा। इस छोरी नै ना तो अपणा बसा राख्या अर ना तेरा बसण दिया, ठीक है? काका, एक बात बता दे, थम सारे ठीक हो गए अर वा छोरी गलत होगी, है? मतलब तू के कहणा चाहवै है? हमनै क्याहें का बेरा ए कोनी, तू ही स्याणा है, हैं? मतलब तू ही सही है अर वा छोरी सही है बस, है ना? तो और सारे घर के गलत सैं। फिर थमनै इतनी समझाई क्यों कोनी, जो या बात थी तो? उस बहू नै कौन सी गलत बात कही? उस छोरी तै के कही, बताइए एक बार। के कही के? वो जब भी आवै रोंदी आवै मेरे धोरै। हाँ, वा उड़ै आवै जिद भी रोंदी आवै, तेरे धोरै आवै जिद भी रोंदी आवै, उसके रोणे नै तो इस ढूंढ का नाश कर दिया, हैं? काका, एक बार रोणे खातर जाम राखी थी के? नू बता दे, उड़ै जावै तो दुखी, अर आड़ै जावै तो दुखी, वा छोरी जावै तो जावै कड़ै? हांसण खातर है ना, इंसान नै अपणे कर्म आच्छे करणे पड़ै हैं, अर वा या छोरी करण नहीं लाग रही, इस मारे ये सारे काम होण लाग रहे हैं। सुण गी? तो काका, वो अपणे लक्षणां गई है, ठीक सै? अमित, उसके लक्षण मत बण ले, लक्षण मन्नै तेरे भी दिख गए, अर इस छोरी के भी दिखै हैं, अर तेरी माँ के भी दिखै हैं, अर उन बहू के भी दिखै हैं। चुपचाप माणस अर माणस का बीच है ना, जाके उस बहू नै ल्या। काका, एक तलाक तै मैं नहीं ल्याऊं। अमित, के कहण लाग रहा तू? सही कहण लाग रहा माँ। चलो, वा बात तो तेरी ठीक थी, गुस्सा था, एक मिनट खातर भीगी, ल्याणी तो पड़ेगी। देख लिया भाभी, कोनी ल्यांदा भाई, तलाक दे दे। हाँ, तो दे दूंगा काका। हाँ? तू राजी है तो। हाँ, बस। अरे, मैं क्यों राजी सूं? अरे। देखा, ये काका पर धर लोग क्या कहेंगे? यो बस मेरा ढोल काका के सर पर टेक दिया। काका, तू न्यू राजी है तो। अब भाई, ना ल्यांदा तो तलाक देणा पड़ेगा। तो काका, वो भी तलाक क्यों होना है? जब ना टिकण देगी तो। अरे। बात है, माणस अर माणस का बीच है ना, वो बहू नै ल्या, तेरी हाडियां कचूमर कर दूंगा मार मार के लठ। ये दो जोड़े हाथ काका, मैं तो ल्याता नहीं, अर थमनै ल्याणी तो ले आइयो, ठीक सै? छोरा, देख लिया भाभी, मैं बताऊं था ना, या छोरी नाश करेगी ढूंढ का, मान ले, मान ले, आज हो गया होगा। तो मैं क्या करूं भी बे? हाँ। हाँ? ये तेरे सामने बोलण लग गया, नहीं कदे बोल्या कोनी करता। मरणा हमनै ही पड़ेगा। इस छोरी नै ना सबका मुंह ऊपर नै कर दिया, इस छोरी नै। बेरा नी, मन्नै तो इसे संस्कार दिए तो कोन थे जिसे या बरतण लाग रही है। मन्नै तो घणे लाड चाहे अर घणी बढ़िया शिक्षा दी। ये बाळक का लाड प्यार होया, खुआण प्याण का, उढ़ाण पहराण का। इसतै फालतू लाड बाळक का होंदा कोनी। मन्नै कोनी या बोलण सिखाई, मन्नै कोनी न्यू सिखाई, तू आड़ै भी उजाड़ दिए, तो आड़ै का भी उजाड़े ये। माँ बाप नै तो ये बड़ी बुराई न्यूए मिले है। म्हारा तो बाहर लिकड़ना मुश्किल हो गया, लागे कि मैं खा पी के अपने मरणा पड़ेगा, जब बनेगी बात। तो इब कुकर सुधरै, तू ए जा आ। जा लिया भाभी, कित जाण जोगा छोड़्या हूँ, के मुंह दिखाऊंगा जाके? छोरा बहू नै बड़ण नहीं देंदा, हैं? मैं जाके उड़ै कौन सा अपनी इज्जत का झंडा बंधवा लूंगा? छोरा के चालेगी, बहू नै तो यो बड़ण कोन दे, छोरी नै यो घालण कोन दे, हैं? इब कौन सा कुआं पड़ां फिर, इसे की चाली, आपां मर गए। मर रहे हैं हम तै, हम मर रहे हैं जी, तो बहू काढ दी घर तै, ना तो बहू थोड़ी जावै है। बता, तेरे आगे बहू काढ दी, अर मैं घरां होंदा तो एक तलाक तै बहू नै ना जाण देता। ठीक है, ठीक सै भाभी, कर ले जो करणा है। ना मन्नै के करणा है, बस अब सारे उजड़ गए, मैं के करूं? इतना दुख तो तेरा भाई मरया था जद कोनी होया था, इतना मेरे इब हो रहा है। तानिया, याद भी सै कोनी किमे, 6 महीना का नाम लिया था अर 6 महीना भी ज्यादा टाइम होण नै हो रहा है। हाँ, बेरा है मन्नै, पर एक बात बता, देख, धीरे धीरे तो सारे काम होंगे। 6 महीने का टाइम मांग्या था, इब ऊपर नीचे भी टाइम हो जाया करे। अर देख, भाभी तो मेरी गई। गई? और भाई नै काढ दी घर तै, न्यू बोली तो मैं तलाक ए लेऊंगा तेरे तै। तो जी सा आ गया कति। एक तो नॉर्मली गई हो, लड़ाई झगड़ा करके गई हो, किस बड़ गई, नू तो बता दे कम तै कम। लड़ाई मची है खूब बढ़िया, और मेरे भाई नै अच्छे मारे हैं उसके। फिर बातचीत कोनी हो उनकी? हैं, कितना होगी बातचीत? सही होगा काम। हाँ। कोन लावा अमित, फाइनल हो लिया बात। ये बात तो कह दी उसनै काका के आगे भी। हाँ। न्यू बोली एक तलाक तै कती नहीं लेके आऊं उसनै मैं। ठीक सै, रांद कटी अड़न नहीं, बीच में रोड़ा बन के खड़ी थी यार। हाँ, बस इब एक चीज चाहूँ मैं, बस इब यो मेरा भाई और मर जावे, हैं, और फिर यो सारा ढूंढ सब किमे अपना, हैं, माँ बाप कद तक के है, काका सै, काका रोवै अड़ै, काका को दिन का सै, माँ का बेरा ए कोन्या। अरे बूढ़ड़ा की तो किम्मे आट कोनी, आट तो इसकी सै, खागड़ की, अमित की, इसका के करेगी, नू तो बता दे। आपे मर जाएगा। आपे कोन मरे हो, इसा भला कोनी, करड़ा हाड का है। किमे ना, वो भी देखांगे, किमे ना किमे तो रचाएंगे। यो तो मन्नै तेरे ऊपर पूरा भरोसा है। वाह। भाई, आ गया तू? भाई, हैं? अरे, अरे बेबे, तन्नै तो मेरा उजाड़न खातर के खेल रहे हैं, हैं? अमित, हम तो म्हारी बात कर रहे हैं। अरे बेशरम, मेरा घर उजाड़ा तो वो तो ठीक है, मन्ने मारण की प्लानिंग भी रचण लाग रहे हो। एक और अमित था, हम उसका जिक्र करा थे। मेरे घर में बैठ के अर किसे और अमित का जिक्र, हैं? माँ! के हो रहा है? के हो रहा है? अपनी बेटी तै पूछ के देख, के रचण लाग रही है यार बैठ के। के तानिया, आज के कर लिया? माँ, कुछ ना। अमित तो नू अरे, मन्ने ठाण को मजबूर मत कर। बात के है? साची साची बता दे, जो तू खेल खेलण लाग रही घर बैठ की। हाँ? कौन बतावेगा? या कोनी बतावै, मैं बता दूं। हैं? पहला तो उजाड़ा मेरा घर। वो तो दिखाएगा। अर इब मन्ने मारण की प्लानिंग रचण लाग रहे थे ये दोनों। यो क्या हीरो यो? हाँ? तन्ने जमा भी शर्म कोनी आई है? माँ का सारा भाई, किस खातर करे थी ये सारे काम, है? क्या खातर करे थी? के कमी छोड़ी थी, के कोनी दिया? मन्ने इतना भरोसा करा। हाँ? इसका इतना आ गया। बात सुन ले बहू, मैं आया हूँ। जितना चिल्लाना है, उतना चिल्ला लिया, सांस मत ना काट दिए। उस बात की लड़ाई कोनी, और तो किमे होने वाला था। बच गए मरते मरते। मरते मरते बच गए? हाँ। मतलब ये हो गया, भाभी के कहना चाह? हाँ? इसने तो मारने की प्लान बना रहे थे। और देख, ये इसने, अमित ने, बच गया तो कोनी में। गलती तो मैं होगी। हमने इस पर अंधा विश्वास करा, मेरी बात है। अरे यार, मैं दुखी कोनी देखी भी। अरे यार, मेरा एक उदाहरण मन्ने मार क्यों? भाई, मेरे पे गलती होगी। आए, ये न्यू तो बता दे निरभागे, तू अपने भाई के खून की प्यासी क्यों हो रही थी? काका, मैं बताऊंगा, तानिया की किमे गलती कोनी इसमें। हम धन के चक्कर में है ना, आगे बावळे हो गए थे। गलती तो सारी तानिया की है, चाहे चक्कर धन का हो, हाँ। चाहे और क्या का हो। आए। इसने अपना भाई कोनी दिखा के? तू इस लालच में इतनी आंधी होगी, अब अपने भाई ने मार देगी तू। तेरे कारण मैं तेरी भाभी बाटा। आधा के खाया तबाही, बेइज्जती करके ना। छोरी, लिकड़ जा उरे तै, नाक काट दूंगा। अर बात सुन, हमने इसे जमाई की जरूरत कोन्या, हम उसको लगे मर रहा है। लिकड़ जा, लिकड़ जा। देखना चाहिए हमने। और उनका बनना चाहिए। तेरे नाम के हम मर गए, हमारे नाम की तुम मर गई। काका, गलती तो मेरे तै हो रही है। बोले, थारी बात ना मान के। पहले आदमी ने दोनों बड़ की बात जांच परख के बात करनी चाहिए। सुनना भी चाहिए। भरोसा नहीं करना चाहिए। देखना भी चाहिए किसका खोट सै। आज रिश्ता का कोई विश्वास ना रह रहा। खड़ा हो लेता है, बच गया। कोई नहीं। अरे बस ठीक सै, आ गई बहू। हाँ? गलती तो इस बहू तै मांग, जो तने कोई बात कोनी, तमने जो कुछ करया, अपनी भाण के प्यार में करया है। अर मैं थारे तै कते नाराज कोनी। बाकी इस घर में काका के कह्या तै आई हूँ, और जिस इज्जत और मान सम्मान के साथ मन्ने लेके आए हैं, मैं अपना घर बसाऊंगी। आज के बाद कभी ऐसी गलती ना करूं। जा। इब गलती किस तै होती? गलती आली अपन काट दी, सुथरे ले जा दोनों भीतर। ठीक है। ठीक। और अपना तो है, न्यू छाती का भी नहीं लानी चाहिए, गलती करके आता है।